टकिया प 10 टकिया प धके ओठवा में ओठवा सटाल 100 टकिया प देखी ब्यूटी के गजबे गोराई जाला लइका इहाँ के पगलाई तोहे देख के गोरे गोरे गलिया प जिला बेतिया के माल पटियाल 10 टकिया प धके ओठवा में ओठवा सटाल 100 टकिया प श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। चले घोड़िया उघर बिया छौरी कुआं अरे केतना प बिजुली गिराई हो पके 16 हो सिंगार खोज नंबर 1000 लगे लइकन में मार करवाई हो चले घोड़िया उघर बिया छौरी कुआं अरे केतना प बिजुली गिराई हो पके 16 हो सिंगार खोज नंबर 1000 लगे लइकन में मार करवाई हो बोला कारे टले बुए गोरी है देखावे के अपन ढोरी देखी मार हो जाला तनतिया प जिला बेतिया के माल पटियाल 10 टकिया प धके ओठवा में ओठवा सटाल 100 टकिया प म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। देखा के गोदाम घूमे खुलियाम भीतर के तना के पानी पियाई हो कहे राइट सुकन बारू दिल के धड़कन तनी बबलू के दे द तोरे जाई हो देखा के गोदाम घूमे खुलियाम ई केतना के पानी पियाई हो कहे राइट सुकन बारू दिल के धड़कन तनी बबलू के दे द तोरे जाई हो प्रेमी मदन भइल बार पागल कृष्णा निदर्दी हो गइल घायल सुनो मीठी मीठी तोहरो तो बोलिया बा जिला बेतिया के माल पटियाल 10 टकिया प धके ओठवा में ओठवा सटाल 100 टकिया प श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।